कार्यक्रम हो रहा है, ये सारा आपका प्रताप है जी। इसका सारा का सारा श्रेय जो है ना, मैं आपको दे रहा हूँ, जो इतना बड़ा बीड़ा आपने उठाया है। और इसका म्हारी गाड़ी के गडवाले तो आप हो, आप यहाँ तक लेके आए हो। मैं धन्यवादी हूँ आपका जी, मेरे पास शब्द मैं भी धन्यवाद देता हूँ संदीप को। मैं भी इतना थोड़ा ही बोल के मेरे को ना पूरा समझ लियो जी, वो और मन्ने शब्द पा भी नहीं रहे। और चिट्ठी लिखा करते हो, कम लिखी जाता, कम लिखी जाता शब्द। थोड़े को ज्यादा समझे। तो मैं जी आपसे दो शब्द लेना चाह रहा हूँ आज की इस संगोष्ठी के बारे में। ये तो आपका बड़प्पन है, और बाकी आप प्रयासरत रहे हो 3 साल से, मतलब इतने लगातार इग्नोरेंस के बाद भी आपने कंटिन्यूटी बनाए रखी, जिसका फल आज हम सबको मिल रहा है, समाज को मिलेगा भविष्य में, नए युवाओं को भी मिलेगा। तो ये सिर्फ और सिर्फ आपका ही प्रयास है, हमारा कुछ नहीं। बिल्कुल, बिल्कुल। ये भी आपका बड़प्पन है जी। तो दो शब्द आज की संगोष्ठी के बारे में तो कह दो, कैसा लग्या आपने भी, आपने कैसा महसूस हो रहा है? बिल्कुल, ये आपका जो दूसरा प्रयास था इसमें, एक से बढ़कर एक कड़ी में कड़ी मिली और उससे बढ़िया कड़ी मिली और भी मिलती रहेंगी। मैं तो आपसे यही आग्रह करूंगा, इस कड़ी को और आगे बढ़ाते जाएं, कड़ी में कड़ी डालते जाएं। आप मार्गदर्शन करते रहो जी, हम तो आपके पीछे खड़े हैं। चलो, संदीप भाई जो है ना, थोड़ा सा कम बोलने में भरोसा रखते हैं, ये बैकएंड पर काम कर रहे हैं, बस अपना न्यू है, काम चलता रहना चाहिए और नाम की कोई लालसा नहीं है संदीप भाई, ये इनका बड़प्पन है जी। मैं एक बार फिर से जो है ना, सभी दर्शकों के माध्यम से भी आपको प्रणाम कर रहा हूँ। मास्टर जी, ये आपकी इच्छा का, आपका बनाया होया कोई भी एक भजन रागनी, जो भी आपके समझ में आ रही हो। देखो, वैसे तो मैं रात को 9:15 बजे से कार्यरत हूँ। दूसरी बात ये कोनी भई एक दूसरे ने खड़ा कर दिया, तीसरे ने खड़ा कर दिया। मैं तो खुद खड़ा हो जाता हूँ, तो आपको तो मालूम है, 4, 4:30 बजे के बार बार। वहाँ भी मैं गया, मित्ताथल गया, तो भारी सर्दी हो गई थी 25 दिसंबर को। तो वो बोला, "भाई प्यारे लाल, देखो भाई, किचक ने मार के जाना पड़ेगा, किचक ने तो मार के जाओ।" कीचक वध की वो कथा थी। मैं उनसे हाथ जोड़ के मैं न्यू बोला, भाई, एक स्याणा सा माणस जाके न्यू बोला, "रे छोरो, काटड़ा मरोड़ा पड़्या, रात का 11 बज रहा, क्यों गिरवाया नहीं? यो पूरो भूंडा लागे गुआड़ी में।" न्यू बोला, "आधी घंटो और लागेगो, फिर गिरवाऊंगा।" बोला, "आधी घंटे की बात?" बोला, "मेरी माँ खेत में जा रही है।" बोला, "तेरी माँ चूड़ो फोड़ गया, पर गेरो बुरा न कहीं से है। वही किचक पर के चूड़ो गेरोगा, मन जाडो हो जाएगो।" मेरी जो मैं कर, तो न गा के मैं वैसे ही अल्फाजों में बता दूं तो। देख लो जी, आपकी इच्छा है। ये इसलिए बनाना पड़ गया था मेरे को एक बार। वैसे तो जो मेरी किताब है, उस किताब का नाम मेरे शिष्यों ने दिया है तर्कशास्त्र। इसमें तर्क होती है, तर्क उसमें। जी। तो एक मेरे से पहले का पांच चार भजनी थे, उसमें मेरा चौथा नंबर आया था, उसमें मेरे से पहले एक भजनी ने वो बताया कि वैसे ये मेरा जो ना आखिरी सवाल था, लेकिन उसका उत्तर आपने पहले ही दे दिया, चलो कोई नहीं। भजन सुनाओ, उसके बाद फिर दोबारा पूछूंगा मैं आपसे ही। तो उसने एक भजन गाया कि कृष्ण मुरारी, तुम जल्दी से जल्दी भारत में आ जाओ, भारत में पाप बढ़ गया। तो उसके बाद मेरा नंबर आ गया। मैं मखा, भाई देखो कृष्ण मुरारी, मेरा तो कहना माने तो आइए मत, बाकी it is your personal issue, ये आपका व्यक्तिगत मामला है, ये चाहे ना आइए, मैं तन्ने सलाह दूं एक सही कि तू उरे तो आइए मत। हाँ, यहाँ, हाँ, तो कोई देखा है, ऐसी बात नहीं। मेरा कहना माने तो यहाँ आइए मत, क्यों यहाँ तो तुम सब कुछ बदला पाओगा। मेरा कहने का मतलब थोड़ा चित्र सा बनाया था मैंने समाज का, तो उसमें आपको एक छोटा सा भजन जो मिल जाए तो मैं आपको वैसे बता दूंगा। बाकी मेरी तो इस प्रकार की कविता होती है, देखो आपको बताऊं, पढ़ लिख के नौजवान देश का सुत्या भाग जगा दे, मैं गिणवाऊं चकमक रेण सबका आग लगा दे। अब कोई न कोई मेरे तो जिस तरह से वो अतीक था उसके गोली मार दी, इस तरह मेरे भी कोई न कोई मारेगा गोली, क्योंकि सच्ची बात कड़वी बहुत होती है। पढ़ लिख के नौजवान देश का सुत्या भाग जगा दे, मैं गिणवाऊं चकमक रेण सबका आग लगा दे। मैं तन्ने बताता रहूंगा, तू फूकता रह। कौन कौन सी चीज? नौकरशाही अफसर सारे जितने रिश्वतखोर फूक दे, काले धन ने इकट्ठा कर रहे सारे टैक्स चोर फूक दे, अंधन बिजली चोरण आले सारे करके गौर फूक दे, झांसा दे के लूटणिये कबूतरबाज और फूक दे, हीणे को सताने वाले दबंगों का जोर फूक दे, साथ फूक दे, हाँ, निठल्ले कर्मचारी बाबू पटवारी झकझोर फूक दे, फिर साथ फूक दे जो मेहनत करे रिश्वत में दाम ठगा दे, मेहनत करके ल्यावे रिश्वत पटवारी दी आवे, उसका भी आग लगा दे, वो उतना दोषी है जो रिश्वत देता है। जी। बेटा दी और गंडा बांधे झूठा झाड़ा लावणिया, उन गुरुओं को फूक शिष्य असली ज्ञान छुपावणिया, उन चेला का आग लगा जो सीख के टांग अड़ावणिया, बेटी बेच धनवान बने और महंगा ब्याज कमावणिया, दुष्कर्मी का केस लड़े वो फूक वकील जितावणिया, बाल पिता ने सभा बीच में बेटी ने नचावणिया, वो यार और रिश्तेदार बड़ो संकट के बीच दगा दे, मैं गिणवाऊं चकमक रेण सबका आग लगा दे। सारा फूकण जोगा सही है। वोटां खातर झूठी सारी नेता की स्कीम जला दे, सुल्फा गांजा भांग धतूरा चरस कोकीन अफीम जला दे, करें हिसाब चढ़ावा के उन मोड्डां का मुनीम जला दे। जिंदगी से खिलवाड़ करें वो सारे नीम हकीम जला दे। दुष्कर्मी पाखंडी मोडे आश्रमों की नीम जला दे। साधु बने स्वार्थी सारे टोटवण की टीम जला दे। करें वतन से गद्दारी वो धक्के मार भगा दे। मैं गिनवाऊं चकमक ले, सबकै आग लगा दे। फूहड़ गीत बनाने वाले जितने हैं कविराज बळ ज्यां, ये भीतर बैठ बैठ के बना बना के ल्यावें सैं ना, उनका जिक्र है, यो संस्कृति का चूरमा बना दी है, इनका जिक्र है। जी। फूहड़ गीत बनाने वाले जितने हैं कविराज बळ ज्यां, भ्रष्टाचारी पाखंडी प्रचारियों का साज बळ ज्या, टुकड़े का मोहताज मरे तै गोदामां का नाज बळ ज्या। गावण आली कहे पियाजी, उस कन्या की आवाज बळ ज्या। कुंवारी छोरी किसे छोरा न्यू कहे पियाजी तू छुट्टी काट के चाल पड़ा, कुण मेरे लाड लडावैगा, उस कन्या की आवाज कै भी आग लगा दे, माचिस लेके। गावण आली कहे पियाजी, उस कन्या की आवाज बळ ज्या, एक के चार, चार के 16, उन बोरां का ब्याज बळ ज्या, इज्जत बेच बनाओ बंगला, और रंडी सारी आज बळ ज्या। प्यारे लाल इननै फूक के चाहे माचिस बाहर बगा दे, मैं गिनवाऊं चकमक ले, सबकै आग लगा दे। तो ये सच में तर्कशास्त्र ही है जी। एक भैया चौथी कली की जो पहली लाइन है, दोबारा कहियो। फूहड़ गीत बनाने वाले जितने हैं कविराज बळ ज्यां। कविराज बळ ज्यां। ध्यान दियो भाई। फूहड़ गीत बनाने वाले जितने हैं कविराज बळ ज्यां, भ्रष्टाचारी पाखंडी प्रचारियों का साज बळ ज्या, कोई टुकड़े का मोहताज मरे तै गोदामां का नाज बळ ज्या। भाई, एफसीआई के गोदाम भर के छोड़ राखे, कोई टुकड़े का मोहताज मरे, गोदामां कै आग लाग जाए इनकै। गावण आली कोई कहे पियाजी, उस कन्या की आवाज बळ ज्या, एक का चार, चार का 16, उन बोरां का ब्याज बळ ज्या, इज्जत बेच बनाओ बंगला, और रंडी सारी आज बळ ज्या। प्यारे लाल कहे इननै फूक चाहे माचिस बाहर बगा दे। क्या बात है। इसकी दौड़ थी, वो मैं लाया नहीं, दौड़ भी बनाई, जयवीर ने बोला, "गुरु जी, इसकी दौड़ भी लगाओ।" तो मैंने उसकी दौड़ भी लगा रखी। और इसमें दौड़ भी लगा रखी है? दौड़ लगा रखी है, दौड़ इसमें भी तो थी, मैं आपको दौड़ बताऊंगा, लेकिन वो मन्नै मिले कोनी। अच्छा, अच्छा। इसी किताब में है। कृष्ण मुरार, तुम जल्दी से आ जाओ, एक छोटा सा और बता दूं आपको। हाँ, हाँ, प्लीज। कि आप जल्दी से जल्दी आ जाओ, देश में तो पाप बढ़ गया। मैंने बोला, "कृष्ण भगवान मत आ जाइए भाई, तुम मेरे कहे तो आओ भी कोनी, मेरे कहे टाल भी कोनी करे।" तो एक समाज का नहीं, तो मैंने पता नहीं कहा मेरे को, नहीं, नहीं, ये रहा ना कि भाई, मेरा तो कहना माने तो आइए मत, बाकी तेरा जो काम, बाकी तू जाने, तेरा काम जाने। तो मैंने एक छोटा एक तर्क दिया था। अच्छा। मेरी मानो तो कृष्ण मुरार, लिए मत कलयुग में अवतार। अब मेरे कहने से ना वो टाल करे, लेकिन मेरा कहने का मतलब कि एक समाज का चित्र सा उतारा हमने। क्योंकि द्वापर आली बात नहीं, आज सब कुछ बदला पावेगा, पाप बढ़े अवतार धार ले, कैसे कौन निभावेगा। आज गली गली में कंस फिरे, किस किस ने बैर उगावेगा। एक कंस था उग्रसेन का, उतने मार दिया था। 250 कंस तो से ऊपर तो क्यों शायद म्हारे गांव में पा जाएगा करीब। हर गांव में पा जाएगा म्हारा। सारे हो रहे हैं जी। गली गली में कंस मिले, किस किस ने बैर चुकावेगा। आज वेद शास्त्र बांचण आले धर्म कर्म ते दूर मिलेंगे। दूध दही की प्याऊ थी, वहां ठेके खुले जरूर मिलेंगे। गौशाला कम फार्म ज्यादा, उनमें चरते सूर मिलेंगे। ठीक है, और मत आइए मेरी माने तो। चरते पावैं नहीं लंगार, आज तेरी गऊ फिरे लाचार, मेरी माने तो कृष्ण मुरार, लिए मत कलयुग में अवतार। फिर ऊंचे ऊंचे टावर लग रहे जहां तू रास रचाया करता, जीटी रोड बगण लागे तू जहां पर रास रचाया करता, फूहड़ गाने गाए जहां जित गीता ज्ञान सिखाया करता। द्रौपदी की लिहाज बचा ली तन्ने एक बार भाग दौड़ के, कौरवों से कह के, "नंगी ना कर दियो, लुगाई की जात से।" और तेरा कहना मान लिया, चीर बढ़ा दिया। आज 5 साल की द्रौपदियां दुष्कर्मों से मारी जाती, प्रेम भावना न्याय नीति आबरू उतारी जाती, पैसे खातर नाचने को सभा में कुंवारी जाती। तो सभा में कुंवारी छोरी भी नाची कोनी फिर भाई। हो री पापों की भरमार, लोभ में धसे फिरे नर नार। मेरी मानो तो कृष्ण मुरार, लिए मत कलयुग में अवतार। क्या? पिता के सामने बेटी नाचती मेकअप करके ने, किसी राणा का छोरा ने, डूमा का छोरा ने, "पिया जी तुम छुट्टी काट के चाल पड़ा, मेरे कौन लाड लडावेगा?" उसने ये सोचनी चाहिए, इतनी बातचीत को चाह ली बावली, दुकान बना उस बाप के आगे। चाय कॉफी बुलाई, इडली डोसा, कह दे, दही खाण का मारे आ जा, दही कोन मिलेगा यहाँ। क्योंकि धारा को पड़ी हो से वो तो डोली वाला घलवा ले जा से। पहले दूध और पूत की अगर बिक्री नहीं होती। हाँ जी। चाय कॉफी मिले, इडली डोसा, मटकी वाला दही नहीं, बंद पैकेट में दूध मिलेगा, न्यू कहेगा मैंने कही नहीं, जिनकी मटकी फोड़ा करता उसी गुजरी रही नहीं। मटकी किसी गुजरी की फोड़ दी, थाना में खड़ी होएगी, तन्ने पकड़ के ले जाएगा, तीसरे दिन जमानत बनेगी, मत घाल लिया। पीताम्बर की हाँसी होगी, ड्रेस बदल के आणा होगा, परिचय पत्र, पासपोर्ट, आधार साथ में ल्याणा होगा, मत मोटर गाड़ी भीड़ भाड़ तन्ने देख देख घबराणा होगा। सड़क न मुश्किल करनी पार, कदे कोई जाना टक्कर मार, कोई नहीं देखा कृष्ण भगवान से को देखो, फेट की परे पड़े हो जान तो। फिर ये दौड़ लगवाई जयवीर सिंह ने और प्रोफेसर वीरेंद्र सिंह ने। अच्छा। ये बोला, ये दौड़ का गाना पसंद करते हमारे इलाका में, भाई, मैं गा थम लियो, लगा मैं दूंगा। बेशक दौड़ का मतलब जानते हैं ना? हाँ जी, हाँ। बेशक आगे देख लिए, झूठ ना मिलेगी रत्ती, टोही तै भी मुश्किल पावैं वीर मर्द जत्ती सत्ती, भले बुरे ऊंच नीच की रही ना पिछाण कती, धर्म कर्म का ख्याल नहीं, लोभ में फिरी है मती। दुख सुख अंदर साझी होते, सोच बदल ली गामां की, ऐर गैर ढंग से जोड़ो चाहे इज्जत हो रही दामां की, भागा दौड़ी माच रही ना सोच रही शुभ कामां की, पति पत्नी के चले मुकदमे, राड़ भाणजा अर मामा की। भाणजा मामा की जमीन पर जाके खड़ा हो, ना मामो जेड़ी ले खड़े, ना भाण जेड़ी ले खड़े। यारी में गद्दारी हो रही स्वार्थ आली मेल में, हल्दी धनिया मिर्च मसाला मिले मिलावट तेल में, फाग धुलंडी रास रहा ना क्रिकेट चढ़ रहा खेल में, बाबा जी घर भारी बंडे कई पड़े हैं जेल में। भक्ति में भी स्वार्थ हो गया, बिन मतलब कोई यारी ना, आण सभा में नाच दिखावे, माने शर्म कंवारी ना, गवाह बना ली जीत मुकदमा रे खास न्याकारी ना, तू देख कर आगे देख ली, मैं कह रहा झूठ मुरारी ना, मैं झूठ नहीं कह रहा हूँ, आगे देख ली तने यो सौदा मिलेगा। राठी जर्सी साहीवाल से वो देसी गऊ माई ना, डीजे की फटकार लागे तेरी बंसी पड़े सुनाई ना, फैशन में पिछाण सकेगा मर्द और लुगाई ना, मन्ने आगे देगा मन्ने हुलाना, पहले क्यों बताई ना, मैं पहले तेरा घर होण लग रहा, मत आइए। हाँ, एक बचाव है। टुकड़े का मोहताज तेरा कोई नहीं सुदामा यार मिले, अरंडों की खेती हो रही महंगा नाज गुआर मिले, दही घाटियां दूध बिके से मुश्किल धोली धार मिले, फोड़ गाना नाच दे कम बेदों का प्रचार मिले। शिक्षा भी व्यापार हो गया, पहले फीस भराई जाती, 90 दिन का भ्रूण कन्या गर्भ में मराई जाती, मर्जी के मुताबिक शादी कोर्ट में कराई जाती, झूठे नर के कर पे गीता कोर्ट में धराई जाती। तेरी गीता ने कोर्ट में धरे फिर हाथ पे झूठी। मेरी तो माने तो धर्म कर्म परोपकार सारा अंटा चित गया, धरा में भंडारा जल का धीरे धीरे रित गया, खान पान पैरान बदल गए, दूध दही नवनीत गया, लोभ नीच के कारण माणस भेड़ कित का मारा कित गया। कान कायदा रहे ना, यहाँ ना कोई बड़ छोट हो सै, ना तो यो ब्राह्मण का पता, ना यो शूद्र का पता, ना क्षत्रिय का पता, सारे वर्ण करीब करीब मिलजुल के एक जगह हो रहे। बिल्कुल। कान कायदा रहा नहीं, ना कोई बड़ छोट हो सै, शासन सत्ता उनकी चलती जिनका ज्यादा वोट हो सै, बहुमत से चले राजनीति चाहे लाख लाख मन खोट हो सै, भले पुरुष के ढंग देख के छाती का में चोट हो सै। अब ये आखिरी कली है। जी। कोई बिरला माणस याद करे, ये नहीं कोई नहीं याद करे तने, कोई बिरला माणस याद करे, फंस मोह माया में भूल गए, भगवत गीता रामायण ना झुंझट चाल फिजूल गए, धर्म कर्म और मर्यादा की छोड़ पर रूल गए। राठी जर्सी, राठी गाय और खागड़ हो गए, देसी खान और पान नहीं, गली गली में कवि हो गए, बोलण तक का ज्ञान नहीं, सारा हाल बता दे तेरा प्यारे लाल विद्वान। नित गुरु चरण चुचकार कविता लिखे नहीं बिन सार, मेरी माने तो कृष्ण मुरारी, हमें कलयुग में। ये बनाई थी छोटी।